कबो बिना कर चरनिया के ना छुअल कबो बिना कर चरनिया के ना छुअल गंगा नहा के का करबो माई बाप के सेवा ना कइल माई बाप के सेवा ना कइल जिंदगी में दिल नहीं और टूट ही चटाई मुआला के बाद दिहलो तो सकर जाई हो मुआला के बाद दिहलो तो सकर जाई हो मुआला की बाबूजी जिंदगी में बड़े टूटी ही चटाई खातिर तरसत है जिंदगी में दिला नहीं टूटी ही चटाई है मरला के बाद दिला तो सकता बना जाए विचार करते कि बउआ बाबूजी मर गए दान उपदान होके के चाहिए ना होके दुआरिये पर दुगो पलंग बनवा लो तो सगड़ा जाए भरवा लो ना डबल डबल एगो घरैया पंडित जी के दान करे एगो महापाल कर ना कभी कहते रही जिंदगी में दिल नहीं और टूट ही चटाई मुआला के बाद दिहला तो सकर जाई हो मुआला के बाद माई बाप के बहू ना देखल महामारी है बीमारी कोरोना सर्दी खांसी हो जाता था लोग बहुत अग्रेक रहे कोरोना भइले अलगे सुनाओ बुढ़वा के घर में देखिए कोनो लड़का फैला जाए ना अब तू मत जई है बड़ा खतरनाक बीमारी है देखो देखे जात के बाबूजी जिंदगी बांध की मर गई आइए मामला के बाद में देखी क्या होता माई बाप के बहू ना देखल माई बाप के बहू ना देखल मंदिर में जाके का करबो माई बाप के सेवा ना कइल माई बाप के सेवा ना कइल
जियाला में मारा तरलात दूता चलिए मोला पर पहले भी काम हो कहां तक खियावे कहां तक खियावे कम से कम चटैया कल की ना चटैया बड़ा कम हो जाए तापा भर खियावे के पड़े अरे 10-15 हजार लोग ना खाई दूरी पर शिकायत ना हुई बाबूजी रसगुल्ला खातिर तरसत है जिंदगी में मरला के बाद में रसगुल्ला के भोज होता जियाला में मारा जूता चैली मुआला पर पहला की भोज होई फैली हो मुआला पर पहला की भोज होई फैली हो मुआला पर पहला की भोज होई फैली माई पहले मर गई बड़ी बाबू जिंदा बड़े दोनों भाई में बंटवारा होता कि बुढ़वा के राखी बड़का कहता कि हम रखे वाला नहीं थी कारण कि उनमें से कम दाम होके वाला बार तो छोटका कहता तू ना रखबे तो हम काहे रखे ना कौन से आगे बीच में बात फरियाद देता कि चलो महीना में 15 दिन तू खेई हो 15 दिन बड़का किए 15 दिन छोटका किए 15 दिन के बाद होता आज जौन महीना 31 दिन के लागत दुगो बेटा जन्मौला के फल मिलता बाबूजी के महीना में एक दिन भूखे रहे के पड़ता कि हम एक दिन फाइल कहे के तू रखेबे तो हम काहे खियाई ना तो जिंदगी में बाबूजी खियावे ना खौला आ मरला के बाद में रसगुल्ले के भोजवा पके कार करबो कभी कहत रे जियाला में मारा अरे लत जूता चैली मुआला पर पहला की भोज होई फैली हो मुआला पर पहला की भोज होई फैली माई बाप के नहीं खिया पवल माई बाप के नहीं खिया पवल संसार खिया के का करबो माई बाप के सेवा ना कइला माई बाप के सेवा ना कइला है जगह बंद करा हम मरद के बेटा बड़ा घूम के बहने हम मरद के बेटा नहीं का हो सुनाई था मरद के बेटा बड़ा तो घूम के आओ आना तो जा माई बाप के सेवा ना कहिला माई बाप के सेवा ना कहिला भगवान भजनिया का करबो कबो की ना कर चरनिया के ना छुअला कबो की ना कर चरनिया के ना छुअला
दिन से खाना निकाला जाला खाए के पहले का तो बाबूजी कही ना अब तोर कपड़ा मत हो गलो बोल के चल देता कौन चिंता करे के जरूर है कि बिहान खोजे जाइए जरूर पता लग जाए ये अगले बगले में होतो कोनो गांव हमरा खा लगे का दो ये हो केनु बता दनु का कातन लोग पवाई थोड़े ये कॉफी लुकाई होते उनकर बहिन भाग गई होई तो जरा चिंता नहीं कभी कहते रे पतई पर भात धइल अरे ताकेले टुकुर टुकुर बाबूजी न भइले ई सब आजा टुकुर हो बाबूजी न भइले ई सब आजा टुकुर ई पतई पर भात धइल ताकेले टुकुर टुकुर बाबूजी न खइले खा जाला कुकुर एक आदमी के बाबूजी मर गइल बड़ी आ माईओ मर गइल बड़ी दूरी पर एगो टीनी को साइड आइन के इतना सहमत हो गइल बा कि जहां जहां घूमत लइका पिलिया एकरा साथे घूमत अरे दादा एक दिन घूमते घूमते गइले पंडित जी का बैठका पर साथे साथे पिलियो पहुंच गई जाके पंडित जी से कहता गो पंडित जी हम तो साफा परेशान बन पंडित जी पूछ ले कि केकरा से तो पिलिया के बताओ तेरे की हेकरा से अरे त तू हेकरा से काहे परेशान कहते कि का कहीं पंडित जी हमरा तो समझे में नहीं आवत एकर कौन रिश्ता नाता हमरा साथे बा हम खेत में जाते नहीं तो खेत में जाती है हमारा साथ में खरिहान में जाए खरिहान में बाजार जाए बाजार ससुराल जाए ससुराल जहाँ जहाँ घूमत नहीं हमारे साथे ना छोड़े पंडित जी तनिक मजाक कर ले लेकिन रे चौक पर तारा कुछ मालूम नहीं तो का बाबा अरे तार माई मर गई तारा माई के आत्मा में पिलिये में समा गई यही से मातारी के ममता का चीज होला देखो तरह तरह साथे साथे घूमत तरी के हमरा बेटे के कुछ होके ना माई बड़ी तबे न ममता बा हो बाबू एकरा तो विश्वास हो गई सब विश्वास हो गई घरे गइले अपने मेहराज जगह सुनत मेहराज बोली का तो आज के बाद खाना पीना बनेगा तो सबसे पहले इनका के खिया दी हथिये के बैठावत मेहराज जोर के राख दी बाप रे दिन भर मेहनत मजदूरी करी हमनी अरे पिलिया के खाई जरूरी बकरा चल जुबान से खा के समझ है तो काहे खिसिया तने हम कोनो गलती कहत है पिलिया के खाई कौन जरूरी भाई फिर दोबारा पिलिया ना पहिए तो साफा बुझो हम का करब ए तो काहे खिसिया रे क्या करे के हो तो मेहरारू कहली कि हम का जाने के इनकी के हो तो कहता कि हमार माई मर गईले हमारा माई का में इनका में समाई बा देखो तनी तुम जहां जहां घूमत नहीं हमरा साथे साथे घूमेली मातारी भी तब हमारा पर माया बा आज के बाद खाना पीना बने तो सबसे पहले निकाल के किया दियो दादा अब तब मेहरारू सास खानी लागल माने खाना पीना बना के सबसे पहले लागल ओकरी के खिया कुछ दिन बीतल ये अगने में स्नान करत बेचारा साबुन मलमल के मेहरारू ने हमावत दिया आ यही बीच में एक पीलिया के साथ एगो पीला भीतर वो पहुंच गई अब मेहरारू तक कसमस कर दे ना सुनती है कहीं ना उनका के जाए खातिर हमरा देह पर तन को लुगा लिखल लाजुन लागता हट गईली फारा गाव मरद गया सौसे देह साबुन के फीज लागल अरे पानी ने पड़ा माथे में साबुन लागता तो कैसे पानी पड़े हमरे देह पर तन को लुगा लेके उआन हो गइले कहीं ना उनका के जाए खातिर अरे केकरा तो कदी देखो सुनाओ अरे का देखी रे तो कह दिया कि ताको ना इतना दिन से माई अकेले रहलो हाथ तोर बाबू हो जाए ऐसे कभी कह लगे कि पतई पर भात धइल ताकेले टुकुर टुकुर बाबूजी न खइले ई सब आजा टुकुर हो बाबूजी पानी ना खाना के साथ पानियो डाल
अरे पटिया में पानी रखवा बेले नौआ बाबूजी न पियले पी जाला बउआ हो बाबूजी न पियले पी जाला बउआ हो बाबूजी न पियले पी जाला बउआ माई बापू के चरण लपटा ल सुगन हनुमान जी के पूजा ना कर शंकर जी के पूजा ना करो आज घर में केवल माई बाबू जी के सेवा कर लेता नहीं सारा देवता रहुआ पर खुश रही सारा देवी देवता के रहुआ पूजा करनी घर में माई के आत्मा के दुख बा तब भगवान की कृपा कबू रहुआ ऊपर ना जैसे कभी कहते रहिए माही बापी के चरण लपटा लो सुगन माही बापी के चरण लपटा लो सुगन कोनो पान लुटा के सागर हो माही बाप के से